झोला धरइया। झोला में भर के इस प्रकार से लेगबो। चलबो जाम तोड़े बर। ओ जय जोहार संगवारी हो, सुबह के बज गे हे 7 और अभी हमन जाबो जामबाड़ी जाम तोड़े बर। थोड़ा बहुत निकलही, एक आध कन तोड़बो। अभी सुत के उठ गे हन, चाय वाय भी पी डरे हन। यहाँ पे बनत हमर घर खाना और हमन ला जरूरी हे जाना, काबर नहीं तो चिरई हे पूरा खाना, एको कन नहीं हे बचाना। और बेंदरा हे बड़ के चिल्लाना। चलाते आम हे अभी कट के हेल देत हूँ। मन तो भगा गे सबो कोई, तइसे लगथे। टुरी मन भगा गे का मित्री मन ह। और बैट्समैन सुबह सुबह बाल धर के निकल गे, कहाँ जात हस रे? कहाँ जात हस? कोन ला पजाए बर? त तोर चप्पल कहाँ हे? तोर चप्पल ह, चप्पल ह, हैं? हाँ, पहिन के आ। जाम तोड़े जाबो कथो त तेहा तइसने घूमत हे। बैट रख के आ, चप्पल पहिन के आ। हाँ, चला ना, चढ़ात हूँ आज तोला। मन कोन गाँव भाग गे रहो रे? लचमड़ा फेर भाग गे रहो रे? काबर रे? काबर गे रहो? अरे समझ गे हो त काबर गे रहो? हाँ। बैठे रहो, बैठे वाला गे रहो 2-3 दिन ले। देख, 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 उल्टा चश्मा, उल्टा चप्पल पहिने, दन्न के गिरबे नहीं। अउ कहाँ हे तोर भाई, कहाँ हे रे? नहीं हे? कहाँ गे हे? अरे, सुबह ले? तो तुमन तो अब के बजे आहो? अभी आहो, कितना बेर आहो? रात का ना हो रे? गाड़ी में अब्बड़ के लात रिहिस हे। काला लात रिहिस हे? तुमन ला भर के? साहिबो में बड़े वाला में भर के लात है, लिया ली थे। अब्बड़ के। एला धर न त, मोर गरू लग गे। देना। बोला। अंते तंते बहुत साले डुलही रे। ऐसे वो। हाँ, अच्छा। देख, देख, साइकिल हे। चलबो? जम गे नहीं? आ, अब इसने आराम से आए। संगवारी हो, कदे कर बेंदरा आए हे कथे, तेकर वजह से ते जाम ल तोड़े लगत हे। जल्दी आना रे। इसको पकड़ देगा। दे। पकड़ देगा। या तकली को जल्दी से भागे चले। तो तोर कैसे मुंह मन गाल मन चटक गे वहां रे, करहट टाइप से। काला लगाथस ते ह मोबिल, राज ल बता। हाँ? काला लगाथस? कुछ नहीं लगाथे। कुछ नहीं लगास ना? तेकरे कारण चटके हे गा। आजो एको कन ठंड नहीं लगत ना किड़िंग लाल। ठंडा लगत तोला आज? नहीं लगत ना ये यार। देख ना, हाँ दे राचर में ताला लगाए छोड़ के लकड़ी ल गोंद दे रथे रे दादा। चल धर के लाओ, अंदर लाओ ना। हाँ, जल्दी ला। तोड़े हे मम्मी। ये डर लग गए। हाँ। अरे मम्मी। चोट हो गए खटिया में। जा। चलो संगवारी हो, खाए पिए बर मिल जाही, तोड़ देथन एक आध कन, काबर कि बेचे बर तो नहीं है उतना अकन, है ना। फरेच नहीं है तो काला तोड़ डरबे, दू चार ठो मिलही। पक गे, पक गे, बेंदरा मन खा दी कथे, गाँव लेगबो कथे, तो ओकरे बर तोड़े बर आहन। ले लो मोमो दाई। देख, चल अब वो झोला कहाँ है रे? झोला रे, राहत दर का खतरनाक बड़े वाला झोला तो यहाँ रखा है। ते बुड़ जाबे झोला में, हम आ जाबे। घुसर तो है, घुसर ही, उठात हूँ तोला। चप्पल ल निकाल ले रे। झोला धरइया। झोला में भर के इस प्रकार से लेगबो। चलबो जाम तोड़े बर। हैं? चल, उतर चल। चल निकल। चलो, तोड़बो अब जाम। हाँ। अक्सी धर। कहाँ है अक्सी है? ओकर उतारबे मत हो कोई ला। ठीक है? हाँ, आगे ल भी देखना है। तो तुम्हारा गोद ले गोद हाजी। तो बड़े वाला जाम दिखाओ, बड़े जन। हाँ। वाह दे देख। वाह दे पाके पियर पियर दिखत हे दे। है ना? दिखत नहीं? नहीं दिखत ना? तोला कैसे दिखही? ते तो नानचुक हस, बाढ़बे त दिखही, समझे? पहली बाढ़ ले ले, तेकर बाद बात करबे, ठीक? तोड़हूँ भाई, मैं तोड़त हूँ। अमर नहीं सकस रे, एदे ल नहीं अमर सकस, ए देवे तेला। अक्सी आगू होना चाहिए, पीछू डहान जाथे तो। दे ल दे, चल मोल दे। एल धर, एल वीडियो बना, मैं देख, मैं तोड़ा। तोड़ो क्रिस। हाँ। कहाँ चढ़ गए क्रिस? वहाँ जंगल में। ए, ओड़ा बुबू रहथे, चल आगे चल, ए डहान, ए डहान। चला, चला तोड़बो। ए दे, अक्सी फंस गे। ये हमर मुड़ी ला लगा लेबे का? ते हा झुलाबे का? हट। ये फेल देबे का? के ठो टोरेस रे ते हा तोर झोला में? के ठो ने? गिन के बता। जल्दी गिन। एक, दो, तीन, चार, पाँच। बीच बीच ला गिनते बे। तीन टोर मारे हूँ। बीच बीच ला गिनते, चल। अच्छा, बढ़ा के बतात हे। संगवारी हो, फाइनली अपन जाम टूट गे। आज तो बहुत कम ही निकले हे, बहुत ही कम। देख सकते हो, अतनी अकन निकले। एला धर के जाबो संगवारी हो बेचे बर, है ना? तो छोड़ के आबो अपन मन हा, एला बेचना तो नहीं, ते छोड़ दूँ या तो फिर मांगही तेला दे देबो अपन मन हा। तो चलो मिलथन अब। हाँ भूरीलाल, का करत हे भूरीलाल? खावत हूँ तो नहीं दिखत हे का ना रे? बेंदरू, मोला बताबे रे। मोले, मोले बेती लेमती। हाँ, तो चलो संगवारी हो, काम धाम ले पहुँच गेन घर। बस आगे। हैं? अंडा? कहाँ के? नहीं, मुर्गी के अंडा है, कहाँ के? का? दुकान के अंडा है, कथे संगवारी हो, हमर घर दुकान के अंडा बने है आज। तो चलो अभी तैयार होथन, फिर आप लोग मिलथन थोड़ा देर। यही लग गे मोला एकदम हाथ ले आँखें कान पिरा गे मोर। चौकी डगार मारत नहीं वो, गैस्ट्रिक के का? छाती है, मतलब थोड़ा नीचे है, मतलब छाती के नीचे एदे कर है, थोड़ा दर्द टाइप से। कुछ कहीं खाबे ना पीबे ना तो थोड़ा से ये दिक्कत जावत है अभी खाए पिए में, जलन टाइप से करथे। तो अपन बताओ उपाय, का उपाय करन जेकर से ठीक हो। तो आओ चलो संगवारी हो, चाय पीथन। चाय मस्त बन गए है हमर गरम गरम। आज चूल्हा आगी वाला चाय पीबो संगवारी हो, आगी वाला तबे ना आगी आँच में। तो सब्जी भी तैयार हो गए, मस्त सब खाना खाबो अभी। खुशबू नहीं आत वो, धनिया पत्ती नहीं है वो, धनिया पत्ती की खुशबू नहीं आत। जान जुगाड़ ना। का हरे हो? चाय मसाला। चाय भी डालबो? डाल देथन ना, अंडा के स्वाद आ जाए चाय। मीठा मीठा लगी फिर अंडा। डालबो? अंडा दे रे, मैं दूँ। बोला मैं बता दूँ। वाह, पूरा आदमी। मैं दूँ ये ना, ये भी डाल। ये चम्मच ना निकाल दी तो इसमें डाल दी से। ए यार, मसाला, ये तो पूरा अंडा फंडा मन एती होत हे। पिंटू बनाना कम आता है, चल। चुराए। तो कैसे करते हो? ये एक कर महू नहीं पी लेता ना। पी ले, पी ले। और मस्त सुधार के सब बोल डाल ओला, अच्छा लगे सब। हाँ, लगते तो ए, है। चटनी, चटनी भर भर बचा बोल, डाले चटनी पी वाह, अउ काबर चटनी भर बची? हाँ, बड़ा कम थोड़ा डाल। ये तो वो अलग निकाले तो तीन भाग में डालबो। विद बैठे, विद, विद, विद। चलो रे, खाना खाओ। निंगे के बछरू निंगे इसके के। कोने थेरी सोई कोनो ढाकना। चल बेटी, खाओ। कहूँ नहीं खाए, सुसुरी है। हे, बुरी। हे टुरी। ओ ढान मुंह करिए है नहीं। ए बोलू, ए तोलू। पेरा जा ठंका। कोई नहीं खाए वो। अतना सिधवा गाय है हमर घर। हैं? काना बेटी मोले काला देखा ता ले तूड़ी। चल खा। चल खाए दे। बने बने मिलथे त तुमन मेछराथो। अउ पेरा बिछाही संगवारी हो, यदि इसने नहीं तहने एकदम बैठी है मस्त। एकदम रोज के कल ये पेरा बिछाही, पेरा बिछा के तहन फिर बैठाथे एला। वही दबे उज गे। अब खाही अब। चल, चल भाई, चल भाई। पहली अटियान दे, वो खा, वहू नहीं खाया भाई। कोई तो खा लेतिस गा, ये दे वही दूध पिए बर भागत हुई दे। जाना तोल दिही, ओकर दाई है, गोलू भैया के, तोलू भैया। तो बे, अति मोले, चल तू। ये कहाँ जाथे देखबो। विदवो, विदवो। इसने थोड़ी ना पिया ही हुआ, हैं? ओकर तोलू आही तब पिया ही रे टुरी, एल प्यास लगत होई ते रहना। भाई, बहुत पेरा खाथे वो, खाना खाय ल छोड़ के। दुर्गा ल दे। दुर्गा अच्छा खाही नहीं खाय, देखत हे, जल्दी सी देखत हे, ले रे भात खा। हाँ, ये करा, ये करा, ये ले। चल, खा, ये कर, चल, चल, जल्दी खा भाई। खाही? नहीं खाओं कहात हे। मोटई आ गे हे, मतलब मोटई। मोटई आ गे आज ना, दिन भर हे अपन महतारी का। भगोड़िन सन रहिस का? अब वो नहीं बचा है दुर्गा में। ये दुर्गा खाथे रोज के भात हे। तो चलो संगवारी हो, हमर खाना निकलत हे यहाँ पे। आज बने हे अंडा, बड़े वाला देबे, गोल वाला, दू दू ठन। चलो संगवारी हो, खाए के बाद अपन मन बनाए जाबो ड्राइंग। तो आगे आप मन बने रहा, मस्त आप मन ला ड्राइंग दिखाऊं मैं, कैसे बने, कितना बने हे। तो चलो संगवारी हो, खाना पीना खा के आ गए हैं ड्राइंग रूम में। और अभी के आगे के ड्राइंग अपन मन कंप्लीट करबो, फिलहाल अतना हो है ना अभी। तो अभी चारकोल वर्क ही चलत है, मैं पूरा चारकोल से ही ड्राइंग करत हूँ, है ना। तो अभी कुछ इस प्रकार से लगत है अभी बने के बाद। अभी पूरा बनाथन संगवारी हो, एक दाढ़ी वाढ़ी ल पूरा सेट करथन, तेकर बाद आप ला दिखाथन कैसे बनथे, आप मन देखत रहो। चलो संगवारी हो, अभी 9 बज गए, मोर एडिटिंग के समय हो गए है और फिलहाल ड्राइंग भी अपना फेस कंप्लीट हो गए है, जो आप मन ला फ्रंट से दिखाता हूँ, फिर आप मन बताओ कैसे कमेंट करके। देखो संगवारी हो, दाढ़ी वाढ़ी मस्त जगा दे हो, है ना। अभी फूल अतना बने है, ईटा बन के मस्त ओकर फेस अब मैच हो गए संगवारी हो, पूरा लगत है पापा टाइप से, है ना। बाकी अब ओकर हे बनियान ला बनाना है रूपा वाला, और ये जो सीना में बाल है और साइड में हाथ, ओकर बॉडी ला एक नंबर दिखाहूँ, तो देखत रहो आप मन। कमेंट करे बर झन भूलहू संगवारी हो, कैसे बने हे तेला बता दूँ, थोड़ा बहुत आप मन के दया मया बरसात रहू। और चलो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन, आप नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। आज के वीडियो आप ला कैसे लगिस, उतना कम एंटरटेनमेंट नहीं रहिस हे, फिर भी आप मन हा एंजॉय करे होहू तो बिल्कुल कमेंट करके बताहू, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दूहू, और मिलबो इस प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ, और बिल्कुल लाइक करके जाहू और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।